સંક્રાંતિના પર્વને અનુલક્ષી નવનાથ કાવડી યાત્રાના પ્રણેતા અને ડભોઈ હરિહર આશ્રમના મહંત પરમપૂજ્ય વિજય મહારાજ દ્વારા જરૂરિયાતમંદ બાળકોને પતંગ દોરાના પિલ્લા તેમજ ડાયરીઓનું વિતરણ કરવામાં આવ્યું પરો ધર્મના ઉદ્ધાંત ઉદ્દેશ સાથે નવનાથ કાવડી યાત્રાના પ્રણેતા અને ડભોઈ હરિહર આશ્રમના પરમપૂજ્ય વિજય મહારાજ દ્વારા વર્ષભર આવતા હિન્દુ તહેવારોમાં ગરીબ અને જરૂરિયાતમંદ બાળકો અને પરિવારોને યથાશક્તિ સીધું સામાન સહિતની સામગ્રી અર્પણ કરી મદદ કરતા હતા ત્યારે આગામી દિવસોમાં આવનાર અને બાળકોને વિશેષ પદ પસંદ એવા તહેવાર મકર સંક્રાંતિના તહેવારને ધ્યાનમાં રાખીને નગરના જરૂરિયાતમંદ તેમજ ગરીબ પરિવારના બાળકોને વિજય મહારાજ દ્વારા પતંગ દોરાના પીલ્લા તેમજ અભ્યાસ હેતુ ડાયરીઓનું વિતરણ કરવામાં આવ્યું હતું આ પ્રસંગે જિલ્લા પંચાયત ઉપપ્રમુખ અશ્વિન પટેલ ડભોઈ શહેર ભાજપા પ્રમુખ ડૉક્ટર સંદીપ શાહ વિજય શાહ દીપક બારોટ સહિતના અગ્રણી હાજર રહી મહારાજશ્રીના આ સેવા યજ્ઞમાં સહભાગી થયા હતા ઉત્તરાયણ પર્વને ઉજવવા પતંગ દોરાના પિલ્લા સહિત સામગ્રી બાળકોને મળતા તેઓની આંખોમાં અનોખો આનંદ છલકાતો જોવા મળ્યો હતો ये दभोई है लहोई ये हरिहर आश्रम काजू जवनी आशम जैसे लोग जन्म दिवस के रूप में मनाते हैं उस तरह से कई सालों से ऐसा परंपरा चली आ रही है हम बच्चों को छात्रालयों को झोपड़पट्टी वालों को सब बच्चों को पतंग फीलू और शिक्षा के लिए दायरा भी वितरण करते हैं इसलिए आज भी ऐसा प्रोग्राम रखा गया है और यहाँ सामाजिक कार्यकर्ता है राजनीतिक कार्यकर्ता है शिक्षा देने वाले भी हैं डॉक्टर भी है दवा देने वाले यहाँ सब लोग हाजिर हैं विजय शाह संदीप डॉक्टर है वकील है, है, है अश्विन वकील भी यहाँ हाजिर है और ये सबके हस्तक्षेप से ये चीज का वितरण किया जा रहा है बच्चों को रिझाने का काम है ये भगवान सबको सदबुद्धि देगा इसमें सबको में प्रेम की भावना पैदा करे इसलिए हर साल ऐसा वितरण करते हैं जो कुछ हो सकता है वो सबको मिल कर मिला करके हम इस तरह से बच्चों को जितने अनाथालय सब अनाथालय के बच्चों को भी बुलाते हैं अगल बगल जितनी झोपड़पट्टी है सब झोपड़पट्टी के बच्चे आते हैं सबको शिक्षा का भी उधा देते हैं ऐसा ये पतंग पिल्लू तो एक समझिए एक ज्ञान की चीज़ है विज्ञान इसमें पिल्लू में जो कलर किया गया है वो विज्ञान है लेकिन ये डोरा तैयार किया गया है ज्ञान से तैयार किया गया है पतंग भी ज्ञान से तैयार किया गया है ये ये परंपरा सदियों एक पतन ये ज्ञान का जो प्रभाव है और विज्ञान का प्रभाव ये दोनों चीज़ का इस परिचय देता है इसलिए हम ये काम करते हैं कि पिल्लू पतंग और शिक्षा के लिए दायरा देते हैं ये कई वर्षों से ऐसा चला आ रहा है जो बच्चे आते हैं दो सौ तीन सौ जितना हो सके उतना बच्चे स्कूल ले जाते हैं ये दबो हरियर आश्रम है यहाँ से हर साल ऐसा वितरण होता है और तो भगवान की कृपा ऐसी रहती है कि सब लोग खुश रहें সব পেে চার ভাই চারা কি ভাবনা اچھی বনি রছে চাই কোই নাথো কোই ধর্ম কোই নি সংস্থা হয় সব খুশি র এ ইসলে এসা হাম করতে আর এ আশ্রম মাতি পণ্ডিজি দর वर्षे দর উত্রনে আ প্রকার নো কার্যক্রম রাখেছে জি বাদকনো পর উৎসাহ হইছে আমরা বাত কই জ্ঞান বিজ্ঞান বধানো সমপরি করি আর এক সরস কার্যক্রম আবিয়াছে খারেখ পণ্ডিজি নে এতলা অভিনন্দন আপে এতলা উছাস ধন্যবাদ আ কার্যক্রম কাই সরবা আছে